राम राम जी सारया नै, मलिक फैमिली व्लॉग में आप सभी का स्वागत है। तो भाई, यो था सुबह का टाइम, 9 बजे सी। बालक चिलक चले गए थे स्कूल में, कोई दुकान पे चला गया था तो कोई किते चला गया था, तो हम लागे थे अपना काम करण। तो मैं पहला मैंने सोची मैं स्यानी काट दूँ, स्यानी कटे पाछे फेर न्यू है काम निपटण में आ जाए। तो मैं पहला आ गई थी स्यानी काटण। स्यानी काट के कई भरोटे हैं तो कई देर लाग जाए है। आज तो भाई गंडासे ने भी बहुत भूंडी बिरान माटी कर दी, बार बार में पट्टा उतरेगा उतरेगा, बहुत देर में स्यानी कटी। स्यानी काटे पाछे फिर मैं सारे डांगर नवाए मन्ने भैंस मूस, क्योंकि घाम आ जाए है, फिर भीतर बांधण का टाइम हो जाए है। तो ये भीतर न्यू आराम तै बैठ जा, पक्के में दुखी हो जाए हैं, भीतर गद्दे पड़े हैं और घाम भी आ जाए है। गर्मी दहम सी कसूती हो रही थी। उड़े फराटा वराटा ला दिया, हाँ, पंखा लाग्या रहे है, तो मखा इब तो गैल आई, पहला डांगर ढोर का निमटा के ये बाद में भीतर जाऊंगी मैं। फिर मैंने स्यानी काट के फिर भैंस नवा दी थी सारी। नवा के न भैंस मखा लै भीतर बांध दूंगी। फिर भैंस नवा के न फिर भी मैंने बांध दी थी भैंस भीतर गैल की गैल। फिर मैंने ये कपड़े धोने थे, मशीन लगा रखी थी, तो ये धो गए थे तकरीबन सारे, थोड़े से रह रहे थे, धोने चोपड़ने रह रहे थे, तो मैंने गैला गैला समरसीबल चाल रहे था, तो ये भी मैंने पानी में तै काढ नहाना था, तो मैं भींच रही थी, मखा ये भी निचोड़ दूँ। गैल गैल काढ दिए थे मैंने ये भी पानी में तै, और फिर मशीन में सुखा दिए थे, क्योंकि ऊँ तो सूखे नहीं, मौसम खराब हो रहा था, बारिश आवे थी, कदे रुक जाती बूंदा बांदी। ते फिर इसकी दादी लागी थी चून बेण, थोड़ी सी रोटी पोनी थी। बालक बोले, "चावल छोले बना दे मम्मी।" मखा ठीक, आज तो पहला ही वार हो रही है। बोले, "कोई ना, बना दे।" तो निधि ने छोले उबलने धर दिए थे। इसकी दादी ने रोटी सेक दी थी थोड़ी सी, भाई कोई किसी का जी करो तो चावल खाओ, किसी का जी करो तो अपना रोटी खा लो। घर में कई दो तीन माणस इसे हैं जो म्हारे ना खाते चावल। तो ये छोले उबल कर न तैयार हो गए थे। ये बाहर भैंस देख आराम तै बैठी थी। फिर मैंने कपड़े सुखाने थे, घणे हो रहे थे नीचे बगड़ में भी और फिर ऊपर भी। तो मखा बांध दे भैंस्यां ने, रितेश ने फिर उल्टी भीतर बांध दी थी भैंस, मैंने नवा नू दी थी, तो ये भीतर बांध दी थी सारी। इन मखा ये बैठ जाएंगे, आड़े दुखी हो रही हैं। फिर मैंने जो कपड़े निचोड़े थे, वे मशीन में तै काढने थे। मखा ऊँ तो सूखे कोन्या, बूंद सी आण लागी थी, मौसम खराब हो गया था। तो मैं गैल गैल कपड़े मशीन में सुखाण आली में गेर कर नै और सुखा दिए थे कपड़े सारे जो मैंने निचोड़ रखे थे, धो गए थे, वे गैल गैल मैंने काढ दिए थे इसमें तै, मशीन में सुखाण आली में तै। फिर रितेश ने इतने अपने नहाण की तैयारी करे था और प्राची देखो नहा धो के या अपने लाग रही थी स्कूल का काम करण, स्कूल का काम के अपना ड्राइंग बनावे थी, भांडे थी क्या एक इन्हें। फिर मन्ने भी छोले उबल गए थे, तो मन्ने चावल धर दिए थे, मखा यो काम निमट जाएगा गैल गैल, इतने छोक छाक चीरांगे, इतने चावल बन जाएंगे। फिर चावल धर दिए थे मन्ने इंडक्शन पे, चावल भी बन गए थे भाई। इसकी दादी ने बना दी थी रोटी गैल गैल। फिर बाहर आन कर देख्या तो मौसम थोड़ा ठीक सा हो गया। तो फिर मैं लागी थी नहा के नै कपड़े सुखाण, मखा बाल सी लिकड़ जाए, के मैं तो लिकड़ेगी इतना ना, बूंद बांद आवे के बेरा, तो इतना मखा सूख जाऊंगी। तो मन्ने प्राची मन्ने गैल गैल कपड़े पकड़ाए गई थी, घणे थे, मखा प्राची तू मन्ने पकड़ा दे, मैं तन्ने ठाली ना बैठण देऊँ। तो मैं सुखाए गई, गैल गैल या पकड़ाए गई, जल्दी काम हो जाएगा। तो ये देखो भाई, चावल बन के हो गए थे तैयार। फिर मन्ने धर दिया था कुकर भाई सब्जी छोकण ताई। निधि ने सारा कस दिए थे टमाटर प्याज, तो मन्ने गैल गैल फिर छोक लगा दिया था, छोले गेर दिए थे, सब्जी बन के हो गई थी फिर तैयार। फिर रोटी खाण आले आ गए थे, तो मन्ने बालकां ने भी अपनी घाल घूल ली थी, मैं भी लागी थी फिर खाण। बालकां ने घाल के दे दी थी, इनकी गेले लागी थी मैं खाण रोटी। मैं भी बहुत वार हो गई थी भाई, 12-1 का टाइम हो गया था। यो रितेश देख लो, अपने बोले, "मैं तो अपनी अलग तै खाऊंगा।" रितेश अपने लाग रहा। फिर हो गया था भाई शाम का टाइम, थोड़ी देर आराम करया, ते 4 बज गए थे भाई। बाहर डांगर काढ़े थे, न्यार नूर गेरा था, फिर इन पर पानी छिड़क दिया था भीतर, मखा गर्मी थी, ते समरसीबल चला कर ने फिर एक बार इनके पे पानी छिड़क दिया था। ये चाचू के कासण थे, ते इसकी दादी ठा लाई थी, बोली, "लिया मैं मांज दूँ।" थोड़े ही कपड़े और रह रहे थे, वे मन्ने छोड़ दिए थे। फिर या वारी भाई धार या वारी देवे है, ते मैं लागी थी इसकी धार काढण। निधि खड़िया होणा पड़े ही, ते या आल करण लाग जा है। ते निधि ने कढ़वा दी थी कि माच्छर मुच्छर हो जा है, इस मारे घणी आल करे है। ते धार कढ़वा के फिर मैं निधि तो कह दी, मखा निधि ऊपर कपड़े सुखा के आई थी मैं, वे तार ल्या। फिर निधि ये कपड़े तार ल्याई थी, क्योंकि ऊपर फिर ओस, रात ने ओस पड़े है भाई, उल्टे मखा आले सीले से हो जाएंगे। निधि कपड़े तार ल्याई थी। रितेश पढ़ण की इतनी बाजी मार रहा था, आज तो डटे ना था, एक यार लोट के पढ़े है, यो अपना बैग। मन्ने कर दी थी भाई सोने की तैयारी। तो भाई आज के लिए इतना ही, मिलते हैं अगले ब्लॉग में।